जंगल जबल चवन था नादे अली अली मुश्किल असांजी हल कर मुश्किले कुशा अली अली। ज़हर ज़िंदगी ड्रामे में रबन विचारे जी मीरा हिन वक्त ओठे जड़े ज़ालिम शैतान उठ जे कब्ज़े में आहे। ज़हर ज़िंदगी ड्रामे जी 322 एपिसोड सुभाणे ऑनर थींदी। पर नाज़रीन अवां खे हिकु वॾी बुरी ख़बर भी ॿुधायां। ज़हर ज़िंदगी ड्रामो तमाम जल्द बंद थियण वारो आहे। ज़हर ज़िंदगी ड्रामे जूं 380 किस्तुनि ते वाइंड अप थी वेंदो, मतलब त ही ड्रामो 380 किस्त ते ख़त्म थी वेंदो। ज़हर ज़िंदगी ड्रामे में हाण मार धाड़ शुरू थी चुकी आहे। ओठे जहिड़ो शैतान उठ सभ खां पहिरियां रबन जी मज़लूम मीरा खे घुटो ॾेई मारे छॾींदो। मीरा जे मरण खां पोइ रबन खे हिक बाहि जी बरसात जियां अंदर में बाहि जा शोला उभरंदा ऐं रबन पंहिंजी मीरा जो पलांद वठण लाइ चरियो थी वेंदो। ना सिर्फ़ ओठ जहिड़ो शैतान उठ पर कमाल खान, हाकिम खान ऐं उन सां गॾोगॾु रईस गफ़ार खान खे भी पंहिंजी बंदूक जो निशानो बणाए छॾींदो। ज़हर ज़िंदगी ड्रामे में वारिस रबन जो ॿांहुं ज़रूर थियो आहे, पर रबन खे पंहिंजे भाउ राणे जी कमी ज़रूर महसूस थिए थी, छो त रबन ऐं राणे जी जोड़ी नंबर 1 जोड़ी हुई। ज़हर ज़िंदगी ड्रामे में ॿी तरफ़ ओठे जे कब्ज़े में मीरा वीचारी तमाम जल्द मारी वेंदी। उन खां पोइ ओठो भी मारियो वेंदो। ओठे सां गॾोगॾु कमाल खान भी मारियो वेंदो, हाकिम खान भी। हिन वक्त कई अदाकार अहिड़ा आहिनि जंहिंजा वाइंड अप थी चुका आहिनि। ज़हर ज़िंदगी ड्रामे में रईस गफ़ार खान खे भी मौत जी निंड सुम्हारियो वेंदो, छो त रईस गफ़ार खान जे भाउ रईस गफ़ार खान जे हूंद वॾा ज़ुल्म कया आहिनि। ज़हर ज़िंदगी ड्रामे जी मज़ीद हर अपडेट ॾिसण लाइ ॾिसंदा रहंदा सिर्फ़ ऐं सिर्फ़ असांजी HD TV ऐं रखंदा पंहिंजो खोड़ सारो ख़्याल। अल्लाह हाफ़िज़।